जय भोजपुरी जी भैयाबी के रिपोर्ट में पावर स्टार पवन सिंह जी के एक नया लोकगीत गाना से जुड़ल बहुत ही खास खबर लेके आई बनी। तो वीडियो देखते रहें, खबर अच्छा लगी तो वीडियो के लाइक कर दें और चैनल के जरूर सब्सक्राइब कर दें। जी आप सबके बता दी कि आप लोग के बीच में पावर स्टार पवन सिंह जी के एक नया लोकगीत गाना आवेला बा, जो गाना के नाम बा 200 के कंघी, जो कि काफ़ी ज़्यादा अच्छा गाना बा। गाना के नाम भी काफ़ी ज़्यादा खूबसूरत बा, जो कि आप लोग के गाना के नाम बतौनी है कि गाना के नाम बा 200 के कंघी। बता दी कि गाना के लिखले बना अरुण बिहारी जी, जो कि पवन सिंह जी के पहले भी काफ़ी सारा सुपरहिट गाना के लिखले बना और ये गाना भी काफ़ी ज़्यादा अच्छा होखेला बा। बता दी कि गाना के संगीत बनले बना छोटू रावत जी, जो कि पवन सिंह जी के पहले भी एक दो गाना के संगीत बनले बना और ये गाना के भी काफ़ी अच्छा संगीत बनावल गई बा। बता दी कि गाना के कौन से चैनल पर रिलीज कर लिए और कब रिलीज कर लिए। तो भैया आप सब बता दी कि गाना के यसी फिल्म पर रिलीज कर लिए, जो कि कल सुबह 6:45 में गाना के यसी फिल्म पर रिलीज कर दी, जो कि एकदम कंफर्म रिपोर्ट बा। आप लोग खुद वीडियो के पोस्टर में देख सकेनी कि पोस्टर में लिखल बा कि गाना के 6:45 में कल सुबह यसी फिल्म पर रिलीज कर दो। तो आप सबके गाना के पोस्टर कैसे लगल कमेंट करके जरूर बताएं। खबर अच्छा लगल तो वीडियो के लाइक कर दी और सने भोजपुरी के सारा खबर सबसे पहले पावे खातिर हमारी चैनल के सब्सक्राइब कर ली और बेल आइकन के जरूर दबा दें।